बाटे बहुत पूरी खा लेनी जे बिया का सोचता नहीं कि अगुवाई अगुवाई करा दे कि दू पैसा चल के झिंगाना से लपेटी। अरे झिंगाना पैसा रखले बा। हाँ मैं गहुआ हुआ बेच के रखल ही ना बा। अपन लड़का के अगुवाई खातिर ना वही दिन से फोन करता चलो तन तो तन लपेटी। ठीक ना? ठीक बा, हम साझी का तोरा से बतिया। ए बाबू तनी सुनिया जा। आवाज आवाज है बाबू तुम लोग यही घर ना? हां। झिंगन दादा का घर कहाँ बा हो? आगवा से तो चल जा, हमने मुड़ जिया बाटे के। अच्छा माने हइया रास्ता चल जाई ना? ये रास्ता चल जी। ठीक बाटे। ये भाई ये घरवा ना ना हो उसको पूछ ले। ये साइड में कदी का गली अच्छा हां कोई नहीं को दे। ओ का अरे ए महाराज तू तो बुझा तक कौन लोग का का तो है घामा में आवतन तोहरे खाती। बैठा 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 तो उ बिया घले वाला फोन करत बैठा बैठा बैठा। चलो अब तो बैठाई के बा। अरे तोहरे खोजत रहले हां बाबू। ठीक तोहरे बा। का खोजत रहले हां। घरवा गइल हो अबे? अच्छे उ ठीक ठाक बा न? अरे हां बाबू, लइका काटे लायक नहीं खे, लइका तो ठीक बा। हां तो लड़कियों देख के नहीं एकदम एक नंबर का भी। लइकी भैया बढ़िया चाही। हां करिया रही तो चली। कोई भगवान जी करिया गोर तो बाणन, करिया गोर तो भगवाने बाणन। माने काम करता लड़की भी है। हां तो ठीक बा बाबू। ठीक बा ना? हां हां। अच्छा ये बता दो, हमसे बता देबो कि कितना लेन देन के बारे में तो हमहू कुछ तू करम ना। तू तो देखत रहा ना? हां भाई उ तो लइका हमार एकदम सोना है, हीरा बा एकदम हीरा। अरे हीरा बतो को बियाह होई ना? हां तो भाई बियाहवे न करे के बा। हां तो उ बतावा कि का लेबो का देबो, हमारा से खुद बता दो कुल बतिया। का लेब देब भैया देखत नहीं ख, एगो हो फटफटिया देवा दीह आ 5-7 लाख रुपया देवा दीह। अच्छा इतना तो हम दिए भाई, जीवन कहत रह तेवन दिए भाई। लइकवा का करेला? अरे भैया लइका हमार हीरो ह, भर दिन गांव घूमेला, बीड़ी सुरती के कुछ न जानेला, दारू शराब के कुछ न जानेला। लइका हमार एकदम हीरो है, देखब तब न हेते हेते बार रखले बा। अच्छा ठीक बा, लइकवा के तनी देखइबो, हमहू तो ढेर दिन का देखल नहीं, छोट रहे तबे का। तनी लइकवो के लिया ले आ जातनी। काहे कि घाम भइल बा, हमरो काम बा घर। देरो पर से घरे जा जात में नकदम लग जाता हो। अभी अइला नहीं तो अकेले छोड़ के गोइल बाड़न। ते देखा तनी कितना समय में आवेला। लो भैया पानी पिया। फ्रिज का अरे घाम तो बाबू मत इतना घाम हो गइल बा ना। हां उ ना आइल का? और सामानवे आई तो भैया तू देख लिया, देखते तो हर मानवा खुश हो जाई। बता दिया वो लोग के। अच्छा चलो ठीक है बाप, तब माने हम अपन ओर से ये ना कह दे कि तनी बढ़िया से रही। लइका हीरा हो ना, सुरती बीड़ी दारू शराब का तो कुछ न जानेला। हां कुछ न जानेला उ। अच्छा इतना चलो बोतल का बोतल कुछ न जानेला उ। पिया भैया पानी पिया। चलो ठीक बा ठीक बा। पिया पिया पानी पिया। देखा हाँ भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम।
दी गाड़िया। ए बाबू अब देखा दुआरा पे कैल बा ए सारा का रे का हला कैले बड़े दुआरा पे देखा कैल बा। चलो हो चलो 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 देखी जा। चल प्रणाम हो काका। प्रणाम प्रणाम भैया भैया बैठा जा हटाओ भाई बोलो। आई बिछाओ बिछाओ बैठा जा भैया। चलो ठीक है। बबू हां तनी जा पानी उनी ले आवता। बैठो बैठो बैठो। पानी लेके आवता जल्दी तो बैठो। तू सूत जाता ना इतना सकर है इला के बाद भी सुतल रहता रहा। दादा तब अब तो कल है कह के बोलबे करूंगी। लइकावा कहां बाटे? हां बा ए बबू तनी पानी उनी पिए के पहले ले आवता बढ़िया ठंडा पानी फ्रिज में के ले लिया बोतल में धइल होई। चलो हमन का सौ दो पानी पी लिया तब वो खुश बनी जाए ना भैया देखो तो धूप बा द भैया लोग द पिए जा भैया पानी पिया बाबू पानी पिए जा पिया जा पानी पी लो जा। पानी तो पिएबे कर जाई। बता लइकावा के बुलाबो। ए बबुआ भैया के बोला लिया होता। ओ हितवा गोइल तो ओ जे रहे हम लेके आवत नहीं साले गोइल ना तो घर ही रही गई ई ने कहे कि जल्दी ले आके आई सार लोग घरे में रही साथ नहीं आइल हवा कहां बरे वो घरे का बनन घर में छन उनके मल आ के मल ढूंढ दनी कनी मिलबे ना कलन। ओ कहले रहले कि घर ही रही है चार गो हित ना त यहां से त कहां में गोइल बा वो अब का जन कनी गोलन मल हेनी ढूंढ दनी कनी मिलबे ना कलन। इज्जत का हमार नाश कर दी वो दिल को हरू बोलौले बनी आई घर छोड़ के भागल रहता ऐसे पुकार रे आय चार गो ऐसे हित ना तैल बड़ा सा ऐसे बढ़ के तू पुकार खतरे आय एगो तो हमार 40-50 वर्ष के बियाह बाद शादी भई आ तोर एगो बड़े के बियाह शादी लगल बड़ के तनी सोचत तनी के तनी एगो नाती हो जा आ तू हेजे बैठ के एथी कर चल चल उठ जल्दी चलो आ तुम चलो। अरे उठ रे बुझा तुम्हार बिया बिया भुखाइल बा। अरे उठ रे जल्दी चलो चलो हम आओ तुम चलो। चल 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 जल्दी चल वो जब तबे से ताकत लोग हो लड़का के भेजवनी है तबे से खोज खोज के उछल गइल ह आ तू आके बगीचा में बचल बड़े तो चलो आवा तनी कहनी ना कि चलो आवा तनी। चल पहिर कपड़ा जल्दी पहिर हां तो बढ़िया से पहिर बढ़िया से पहिर हां तो चलो हम आओ तनी के लिए जब कपड़ा पे बैठा जल्दी आ Taking shots at the enemy. I'm gonna make it to the top, leave a legacy. If I got something to say, you better let me speak. Turn it up a new degree, bitch, you ain't seen anything. I pop off with the new rock, electronic, blow the अरे साथ नहीं तनी बोलो ना लागल हां लागत ना। खुश रहा खुश रहा। खुश रहा देख ला भैया हमार बड़का लड़का हीरा है कदम जे केमन लइका हा ये ना हां हां बड़का है एक जिमे एकदम से खाली अपन बाजेला ओजेला दुहेला पियला खाला के पहलवान निकालल चाहते अबे तो शादी चाहते ना रहली हां हां लेकिन ना मन रही है जा वो से कहलिए कि चल कही ले चलो ठीक बा समय से शादी होला ना तो अच्छा लगेला। हां बाबू ये तो बात बूढ़ को के करबो तो ठीक लगी ना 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 ठीक है कदर कहली तो कही दे हम पेचा में पड़ गेली है का करी का कुछ पूछल जावे समझाओ लइका से पूछ लें जा बैठावा लइका के जा बैठा बाबू है जा बैठा चल हम खड़े हैं बढ़ गए ना ना बैठा बैठ जा तारा कह दे तू ना बैठबो से हम बैठूंगा का करबो। अरे बैठ रे
पूछ लो हो देख लो लड़का तो ठीक बा। ठीक बा ना। हाँ हाँ तो हम देख के कोई रहनी है पूछ चाहे लो कि का करेला का ना पूछ लो लड़का बा कम सुनेला का हो हमारा के बुझाता खाली ये कही रहता ताकत रहता अपने से मतलब है तो रहता इतना तो है नहीं बट हमारा गाड़ी नहीं घुमा तो होनी मुंह कह देगा। अरे तनी सामानवा बैठा ना तनी सामानवा बैठा जात नहीं हम कहाँ रे बोले लो आया कोई नहीं अब क्या करी अरे है जे बैठ रे बैठ तनी पूछियन लो तनी बता दे तनी बैठ लड़का गरम मिजाज के लगता हो ला बैठ गई हमने शायद बता भाई वो वही तरह बोलते बड़ा ना केहू कना खीस पड़ी पूछ ले जा भैया पूछ लो देखा कहो दे तो का नाम है अमित नाम अच्छा पढ़े लग ना अभी पढ़त रहने छोड़ दिले बने ना मन के सब पढ़े के बंद कर देने कोनो दिक्कत पहले दिक्कत रही तभी बंद करब तू छोट रहल त यही गोदिया में खेलत रहल काका से पूछ हमके ना चिन्हत तो कब ना हम का चिंतन हाँ तू काहे के चिन्हब अब हीरो बन गइल बाड़ा त चिन्हब ठीक बा ओ शादी उदी करे के विचार बा ना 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 अरे ई का कहत रे कहो कि हां ई लइका से बरियाइस कहले रहला का शादी करे के भैया शादी वही लइका ना कहलन स हाँ ई तो बात सही कहता बा लइकावा तनी लजाता भैया अच्छा तनी लइकावा लजाता ना हाँ ई तो बात सही कहता बा कोनो लड़का थोड़े कहलन सके हम शादी करे के बा काका हां भैया कहत नहीं कि अब तो कुल फाइनल हो गइल लड़का का देख लिया नहीं जा हां लइका का देखते बड़ जा हमारा लइका हीरा है एकदम तो लड़किया देखब कि के तरह बिया होए चलो भैया लइकिया का देखेगा बा लइकिया का तो देखला ही बड़ा जा लइका के देखते बड़ा जा काहे न हमरे के ना देखल जे लइतिया के तू ही देखब त पसंद करब त हमरे के तोरे पसंद के सही तनी हमनियो के ए सरवा का देखबे रे लइकी का देखबे कहो भैया यही में बियाह करब बिना देखल ही करब बियाह मान लो देख लेती हमनियो के बिना देखले ये करिहन तो इनकर के भेज देल जी चल जी हम जात नहीं हम कहां जते रे घरे जात नहीं ए भैया चलो देख लिया जाई माने वहू का डेट क्लियर करल जाई हाँ, देख लिया देखब जाई। कि हां हां तो देख लिया तोहरो देखला पहुंच जाए नहीं तो कहबो तो लड़की के तो भाई देखे कहे तो वो बात हो जाई हां ठीक बा भैया ठीक बा भरसक कोशिश करिया कि लड़की के ना देखो सो हां हां समझ ले जी हमनी का हां ठीक बा गाड़िया के कहत रहल हां उ गाड़ी एगो चाहिए ना हो भड़ा लेते मन केमन चाहे हां भैया उ है ओकर दाम जान त केतना के पड़ेले कितना का दाम पड़ी 2 लाख रुपया का मिलत है 2 लाख रुपया मिली वो तो हमारे एगो कोनावा बेचा जाए तो ओकरा से बेसी हो जाई एगो गाड़ी देवे में तो हम लोग अरे तो गाड़िए ले नहीं ना पैसो मांगता रहा गाड़ियों के कहता रहा तनी वहू में कुछ कम करके बतियल हाँ तो देख लिया जा बाकी उसे कम तनी मनी देख लिया जा लेकिन उसे कम नहीं तो पैसा दियो जी तो गड़िया मालूम बना गड़िया कितना मांगे अरे बाबू गाड़ी चाहिए सुनो गाड़ी बुलेट चाहिए बुलेट और जौन धुआं फेंके भभा बुलेट ले बना हाँ ओकर मोटा का जौन और ना पाइप पर रहला उमे से फेंकेला पकड़े अच्छा हां ओहे ओही का नाम चलो ठीक बा उहे दियाई भूभक बता दो बुलेट हो भूखा ना बुलेट बुलेट अच्छा ठीक बा चलो उहे दियाई हमन के समझ गए चल ठीक बा प्रणाम प्रणाम भैया प्रणाम